अब आपण थोडसे विचार करा। भगवानेर नाम लेती, तीर्थधाम जायेर येती, सत्संग जायेर येती, आची वात सांभळेर येती, हात ऊपर करो बेनो, मार नुकसान वेगो छ। नुकसान वेगो छ। हानू सांभळे तम, का वेंडे वेरे छो तम, का भरमेम जारे छो, का नाच तमाशाम दन बितारे छो, ई वेळ, ई संधी। अरे तुकडोजी बाबा एके ठिकाणी को, कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, कोण जाणतो। करलिया सो काम, भजलिया सो राम, मर गए आपण, डूब गई दुनिया। ये जीवनेर काई गॅरंटी छ काई? हम 100 वर्ष बचिया, 80 वर्ष बचिया, हानू हम जवान पडे रिया, हानू हमार चालती री है। अरे भरमे मत रो, जागो, जागो, जागो। हा, मेरे भाइयो, जना अब 25 वर्षेर एक वात र आग, अब तो जना म पहिला मा वापरू, जना एक मनक्या आयो आणि मन रेन के लागो, महाराज, महाराज, नकली बोल के लागो, नकली बोल। मको बा ठीक छ, तो तार वय काई छ? तो के लागो म 60 वर्ष माई। वाह भाई वाह, भाई वाह। जना म वोन को, तू नानक्यापणेती नकली वात सांभळतो सांभळतो 60 वर्ष ताणी आवगो। तो तार वो नकली वातेती तार जीवेर उधार कतराक हो, तार घरेर उधार कतराक किदो, तार समाजेर उधार कतराक किदो, तार पिढीर उधार कतराक किदो? अरे वेंडो, 50-50 कोस ओटो झल्लेगो समाजेन। आणि उजी वोज वातेम छी तू। मेरे भाइयो, अरे आपण तरले नाही नवल, दुजासी तारावे। हानू संत महात्मा कच, संत महात्मा। बापूना ये भजनाबद्दल जो सप्रेम भेट दिने, हमारे वेंकटी महाराज ढोलकेवाड़ी, वोर समुती 51 रुपया सप्रेम भेट दिने। और साथों साथ हमारे श्री भावसिंग शामराव चव्हाण येर समुती 100 रुपया, डॉक्टर देवीदास मुकुंदराव चव्हाण मोगरेकर, और साथों साथ हबप धोंडीराम महाराज शिवाजीनगर इंदूर दोई समुती 101 रुपया, असे बापून सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। आता ये हमारे भास्कर सुतार, फार वोन छंद, म जत जत जाऊं वत वत गाव छू। हमारो बाळू हो, हो, हो। आपण से तमार तमार ये नगरीरोज प्रेम छ, नगरीरोज प्रेम छ। भगवानेन म जे आपणा रोम रोमे माई वसेवाळ याडी छ, आपणेन सद्बुद्धी देवाळ छ, ओन म प्रार्थना करू छू, आपणो हित आपणेन कळे द, असे तर तमार सेवक प्रार्थना करू छू, प्रार्थना। जय जगदंबा।